अबे झिंको ओ भाई अबे जेल जा परठू राका पार्टी रे टिके नाली पानी बाजिने ओह नो केते टंका हला कोन गोटे पेटी बियर आनी पीवा भाई 6 टंका आ 250 अरुआ चाउल सला एतिक गोटे बीड़ी कठाई हमन कहला कोन बियर पेटी फुटाणी आसला भाई को ऊपर चढ़ी कथारता कोची इमिडिएटल सॉरी मागे बेस घंटी बजाई देला भाई अबे अबे एतिक टंका को आदे हला बे 6 जण तो देले भाई टंकाटा देले आ जणे चाउल उठाई देइछि आ अबे बट्टी देले ना भिक बे भाई मु पूरा कन्फर्म एटा विक